वो ऋषि राजा ययाति को क्या कहता है, क्या बताया? ए न्यू बोल्या, 14 साल रही घर तेरे। आज कर दे हवाले मेरे रे। मन्नै आंधा कर दिया तेरी सुकन्या, यो दोष लगेगा मेरे। तेरे आंधा कर तेरे, कर दे हवाले मेरे रे। आंधा करेगी तेरी सुकन्या, दोष लगेगा मेरे। आंधा करेगी तेरी सुकन्या, दोष लगेगा। न्यू बोला, तेरे को ये पता है, ये समाधि मैंने किस चीज के लिए लगाई थी? और 2 मिनट लागे, बोला, इसकी मेरी तपस्या का नाश कर दिया। क्या समझाया ऋषि ने राजा को? ये रे धर्म जाण के, ओ धर्म जाण के लगा समाधि। ओ धर्म जाण के लगा समाधि, सत के ब्यौरे बोलूंगा। सूल चबो के आंख फोड़गी, के बैठ कुटी में रोऊंगा। कान खुले सुणे भूप ययाति, ना झूठे झगड़े जोऊंगा। अरे तेरी सुकन्या ब्याह दे मेरे, मैं दाग जिगर के धोऊंगा। तेरी सुकन्या ब्याह दे मेरे, दाग जिगर के। यार अंधा माणस हवन करूं तै, अंधा माणस हवन करे, मैं कौन सामग्री गेरे रे। तेरी सुकन्या बोला, हे ऋषिवर, मैंने आपको बता दिया, आप बैठे खाओ 10 पीढ़ी तक, बोला, आपको कोई दिक्कत नहीं। अरे बोला, तेरे को ये पता है मैं क्या क्या करूँ था? तू कहाँ से ला के देगा मेरे को वो चीज? बोला, जो मैं वहां करूँ था। क्या बताया ऋषि ने? ये रा पंचतरणी में, रे पंचतरणी में नहाया करता, मन्नै कौन नुहा के ल्यावेगा? फूल और पात बण के खाऊं, कौन खुआ के ल्यावेगा? यज्ञ में दूध गऊ का निर्मल कौन चुआ के ल्यावेगा? और आठ समिधा कहे हवन की, कौन खुआ के ल्यावेगा? ओ, आठ समिधा कहे हवन की, बण में कौन लुआवेगा? ये रे जंगल के मां फिरूं भटकता, जंगल के मां फिरूं भटकता, मैं कष्ट गात पे गेरे रे। आंधा करगी तेरी सुकन्या, दोष चलेगा रही घर तेरे। आंधा करेगी तेरी। के बेरा था न्यू बन जागी। मन्ने के बेरा था न्यू बन जागी। ये रे करके काम चाल जागी। पांच सात सखियां ने ले करड़ाई गैल लाग जागी। सूल चबो के आंख फोड़ दी, बण पैनी सैल चाल जागी। अरे तेरी सुकन्या ब्याह दे मेरे, मेरी आगत बेल चाल जागी। तेरी सुकन्या ब्याह दे मेरे, आगत बेल। ये रे बिन बेटे ना मुक्ति हो रे, बिन बेटे ना मुक्ति हो रे, मैं रह जाऊंगा बिन फेरे। रे, अंधा करेगी तेरी, ओ, रहेगा तेरा। आजा मेरे मीत, तुझे मेरे मीत बुलाते हैं। आजा मेरे मीत, तुझे मेरे मीत बुलाते हैं। सुना पड़ा संगीत, सुना पड़ा संगीत, तुझे मेरे गीत बुलाते। ओ आलोक, आजा मेरे, तुझे मेरे गीत बुलाते हैं। दादा मांगेराम ने तोड़ कर दिया, न्यू बोला, तन्ने पहचाना नहीं मेरे को, मैं कौन हूँ? हाथ जोड़ लिए राजा ने, न्यू बोला, हे ऋषिवर, मन्ने खोल के बता दे तू कौन है, मैं अनभिज्ञ सा रह गया। क्या बताया? सूं लखमी चंद, सूं लखमी चंद, गुरु का चेला। लखमी चंद, गुरु का चेला। ना कती हलाया हालूंगा, मांगेराम। पैज का पूरा मैं आड़े मरण की सालूंगा। तेरा ब्रह्मा जी का पड़पोता सूं, ना सांस सबर के घालूंगा। तेरा चंदा बना फिरूं भटकता, बता किसके पायां चालूंगा। आंधा मानस रहूं जंगल में, किसके पायां